मन म बांध के राखे हावंव। अइसे का? गोरी तोर बर दू ठन बात। अइसे? मन म बांध के राखे हावंव, गोरी तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हावंव, गोरी तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, मोर हिरदय के बात। गोरी तोर बर दू ठन बात, मन म बांध के राखे हावंव, गोरी तोर बर दू ठन बात। अइसे का? नींद नइ आवय मोला, दिन के न रात के। एती ओती घूमत रहिथों, एती ओती घूमत रहिथों, मोर हिरदय के बात। गोरी तोर बर दू ठन बात, मन म बांध के राखे हावंव। गोरी तोर बर दू ठन बात, मन म बांध के राखे हावंव। गोरी तोर बर दू ठन बात, रानी तोर बर दू ठन बात, गोरी तोर बर दू ठन बात, रानी तोर बर दू ठन बात, गोरी तोर बर दू ठन बात, रानी तोर बर दू ठन बात, गोरी तोर बर दू ठन बात, रानी तोर बर दू ठन बात। अरे, मोरो हाथ ला नइ धरो रे। फूल कुमार। हाँ जी। ऐसा कौन सा खुशखबरी यार? जल्दी बताना, तोर खुशखबरी सुने महूं व्याकुल हंव यार। अइसे? हाँ। सुनत हस पूजा? हाँ। अरे मोर पुलिस के नौकरी के आर्डर आ गे पूजा। का बोले? मोर पुलिस के नौकरी के आर्डर आ गे। ये बहुत बड़ा खुशी के बात हे फूल कुमार। तैं खुश हस ना पूजा? हाँ। पूजा। हाँ। अब मैं पुलिस वाला बन जाहूँ पूजा, पुलिस वाला बन जाहूँ जी। हाँ जी। पूजा। हाँ। अउ तोर का खुशखबरी पगली? मोर खुशखबरी सुनना चाहत हस? हाँ। पर मोला बताए बर शरम लगथे जी। वाह पूजा। अरे खुशखबरी सुनाहूं कथस, सुनाए बर शरमात हस। हाँ। अरे जब तक तैं नइ सुनाबे तब तक मैं कइसे समझहूं यार? अइसे का? हाँ जी। त तैं मोर खुशखबरी सुने बर बहुत व्याकुल हस ना? अरे मोर दिल व्याकुल हे पूजा। तो सुना तो फूल कुमार। हाँ। मैं ह ना तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ जी। पूजा। यहाँ बने, यहाँ कथे यहाँ। बनो दादा, हमला का करे बर? बनो, बनो, बनो। फूल कुमार, का मोर खुशखबरी तैं खुश नइ हस? पूजा। हाँ? तैं तो जानत हस पूजा, मोला मजाक बिल्कुल पसंद नहीं यार। मजाक नहीं जी, मैं सीरियसली बोलत हूँ कि मैं तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ। अच्छा। हाँ। पूजा। हाँ। चल मान गेंव कि तैं मोर बच्चे के माँ बनने वाली हस। हाँ। पर एक बार सोच के देख पगली, अगर कल चल के अगर बच्चा जनम लिही पूजा, तोर अउ मोर बदनामी होही पूजा, तोर माँ बाप के बदनामी होही पूजा। कहि देही बात सब झूठ हे यार। नहीं फूल कुमार, ये बात तो सच हे कि मैं तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ। कते महिला कहत होही मैं बच्चा के माँ बनइया हूँ कहिके, ये झूठ हे कथे ले। का ये बात सच हे? हाँ। वाह पूजा, कहत लागे दाऊ शक्ति सिंह के लड़की हस। आज तैं बड़े घर के बेटी पूजा, मैं गरीब घर के लइका। आज अपन खून पसीना मेहनत करके पढ़ लिख के आज छोटे से पुलिस के नौकरी में जात हूँ पूजा। वाह पगली, आज ये मोर पुलिस के नौकरी तोर दिल में देखे नइ गिस पूजा। अइसे का बोलत हस फूल कुमार? तैं मोला फंसाना चाहत हस पगली। नहीं फूल कुमार, वइसे बात नहीं हे जी। फूल कुमार, तोर से ज्यादा मोला खुशी हे कि आज मोर फूल कुमार आज पुलिस के नौकरी ड्यूटी करे ल जात हे अइसे कहिके। अउ तैं बोलथस पूजा, आज छोटे से नौकरी तोर दिल में देखे नइ गिस अइसे बोलथस ना। नहीं फूल कुमार, ये गलत बात हे। अच्छा। हाँ। ये मोर नौकरी खुशी सबसे ज्यादा तोला हे ना? हाँ जी। त तैं मोला ये बता पूजा। हाँ। तैं मोर से कतना प्यार, कतना मोहब्बत करथस पगली? फूल कुमार, अपन जान से भी ज्यादा चाहथों तोला। चाहे तो तोर खातिर मैं अपन जान भी दे सकथों फूल कुमार। बता, हैं? ऐसा लड़की होना चाहिए दादा। वाह पूजा, मोला जी जान से चाहथों कथस। हाँ जी। मोर लिए मर मिटे बर तैयार हस पगली। हाँ, फूल कुमार। त का मोर एक बात मानबे? फूल कुमार, ये पूजा से तैं एक सवाल बोलथस, ये पूजा से तैं हजार सवाल बोल के देख फूल कुमार। अगर ये पूजा अगर तोर बात ला नहीं मानही ना, ते पूजा के प्यार ला तैं धिक्कार कर देबे फूल कुमार। अच्छा, माने बर तैयार हस ना? हाँ जी। तैं एक काम कर पूजा, ए ले मोर से जैसे भी बन पड़े पैसा पूजा, अउ कोई बड़े से डॉक्टर कर जाके बच्चा खाली करवा दे पूजा। अरे, खाली मत करवाओ, खाली मत करवाओ। वो लइका ल मोला दे दू, हमर घलोक लइका नहीं हे। मैं राखहूँ। दुनिया ला लइका कहा तवा खाली करा देव कथे। तुहर नाश होय। वाह फूल कुमार वाह। अरे पगला, तैं तो बोलस ना फूल कुमार, प्यार करे के पहले ये भी सवाल करेस ना फूल कुमार। पूजा, साथ में जीबो साथ में मरबो, अइसे करके बोले रहेस ना। दुनिया के सात सितारा ला के तोर मांग में सजा दूँ पूजा, अइसे करके बोले रहेस ना फूल कुमार। बोलथस, पूजा, ये घर में पलत हे बच्चा, जाके तैं खाली करवा दे, अइसे बोलथस ना फूल कुमार। फूल कुमार, मैं तब मरना पसंद कर लूँ फूल कुमार। फेर घर में मोर प्यार के निशानी पलत हे, हल्की से गिराना नहीं चाहँव फूल कुमार। वाह फूल कुमार वाह। आज तो तैं मोला एक दरमुंदिया बना के तैं अपन समझ के तैं आज जब चाहता है मोर उखाड़ के फेंक देस ना फूल कुमार। वाह पगला वाह। फूल कुमार, मैं तो अपन आप ला मरना पसंद कर लूँ फूल कुमार, फेर घर में पलत हे बच्चा कभी गिराना नहीं चाहँव फूल कुमार। आज तो तैं पुलिस वाला हो गेस ना फूल कुमार, आज पैसा के बदौलत तैं पूजा के प्यार ला खरीदना चाहत हस ना फूल कुमार, ये हरगिज होना नहीं चाहिए। मोर करा गे रे। यहाँ कोई पैसा रे यहाँ। ले तो। खाबो पीबो तोर से। बाद में तो। वाह पूजा। वाह पगली। हाँ, बोल। पूजा। हाँ जी। मैं समझ गया पूजा। तैं मोर से सच्चा प्रेम करिस पूजा। हाँ, फूल कुमार। वाह पगली, आज तोर कोख में पलत हे बच्चा, हमर दोनों प्यार के निशानी कथस हाँ पूजा। जी, हमर प्यार के निशानी हे। आज ये बच्चा ला गिराना नहीं चाहस। नहीं फूल कुमार, कोई भी शर्त हम गिराना नहीं ये हा इकर प्यार के निशानी हे, हमर का हवे ते बांस के निशानी हे। जझरंग ले गिरहू पता लग जाही, हर निशानी वाला। ठीक हे पूजा, ये हमर प्यार के निशानी ल तैं अमर रखबे पगली। हाँ जी। पर एक बात हे जी। का बात हे जी? अरे मैं तो जात हूँ पुलिस के नौकरी में पूजा। हाँ जी। तैं कम से कम मोर 2 महीना इंतजार कर ले फूल कुमार, तैं तो 2 महीना के इंतजार के बात करथस पगला, मैं तो सात जनम इंतजार करे के ताकत रखथों फूल कुमार। हाँ पूजा, अरे 2 ही महीना के बात हे, मैं रहे बसे के ठिकाना ढूंढ लूँ, फिर मैं तोला आके ले जाहूँ पूजा। पर फूल कुमार। हाँ जी। वहाँ जाके पूजा ला भूल तो नहीं जाबे ना पगला? तैं कइसे बात करथस पूजा? का मैं तोला भुला जाहूँ? नहीं पूजा, अइसे नहीं हो सके पगली। फूल कुमार, तैं तो जाए के बात करथस ना, मोर दिल के टुकड़ा टुकड़ा हो जाथे फूल कुमार। तोर बगैर मैं तड़प तड़प के मर जाहूँ फूल कुमार। तोर चेहरा देख के मोर नैना तरस जाही फूल कुमार। ले चले, ले चले। बिन पानी के मछरी तरह मैं तड़प तड़प के मर जाहूँ फूल कुमार। ले जा बाबू, ले जा, ले जा। ले जा। हाँ पूजा, अरे तोर बिगर तो महूँ एक पल नहीं जी सकँव पूजा, पर का करबे, ए मोर जिंदगी अउ नौकरी के सवाल हे यार। जी। जिंदगी जिए बर नौकरी करे ल पड़ही यार। हाँ, फूल कुमार। मोला जान दे पगली। नहीं, फूल कुमार। जात हूँ पूजा। नहीं। अरे मैं जल्दी आ जाहूँ पूजा। नहीं, फूल लेके जा ना रे। कुमार। जात हूँ पूजा। मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे। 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 कहीं मुझसे दामन चुरा तो न दो, कहीं मुझसे दामन चुरा तो न है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार ये पुकारे, आ रे, आ रे, आ रे। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार ये पुकारे, आ रे, आ रे, आ रे। तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ रे। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ रे। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ रे। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ रे। अइसे ठेंगवा ला चाट। बहुत तो मस्ती करे हस ना, मार। वाह, फूल कुमार, आज तो तैं मोला छोड़ के चल दे पगला। ये दुनिया में काकर सहारा जीहूँ फूल कुमार? बाबूजी। का हो गे पूजा? बाबूजी, आज मैं कॉलेज जात रहेंव ना बाबूजी, हमर घर के नौकर आधा बीच में रोक के छेड़छाड़ करिस हे बाबूजी। हमर घर के नौकर छेड़ हाँ बाबूजी। एक काम कर बेटी, तैं घर के अंदर जा, ओकर मजा ला मैं बतात हूँ। बाबूजी। चल भैया, बहुत समय हो गे, जात हूँ घर डहर जाहूँ, खाना वाना खाहूँ, चलना चाहिए यार, चलो। जोहत जोहत आँखी पथरा गे वो। तैं कब आबे, कब आबे, ओ दर्शन दिखा दे मैया। अरे 16 सिंगार करके लाली चुनरिया वो, 16 सिंगार करके लाली चुनरिया वो। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ मैया भुवना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ मैया भुवना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ मैया भुवना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ मैया भुवना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ मैया। कइसे? हम भवानी ल कहा था। अरे भवानी ल कहा। चल आबे दाई हमर घर कही। माता। कइसे? कइसे हो गे? लगा हस मोर दादा। Hello, hello. लगा हस मोर बाप। सही सही बता, मोर बेटी ल छेड़छाड़ करेस कि नइ करेस रे? वइसन काम नइ करों मोर दादा। मैं गे तोर भर्री म चराए बर, इहाँ चरत हे। हाँ। कस के चरत हे भैंस भैंसा कहीं के। आमा के पेड़ में उंघा गेंव। नींद हा पर गे। अच्छा। मैं कहीं नइ जानों मोर बाप। नींद हा पर गे? नींद पर गे दादा। आज तक ये मोर बेटी कभू झूठ बोलही? महूँ जीवन में सच नइ बोलों त का झूठ बोलहूँ दादा? अच्छा, जी तो चाहथे भोजकू तोला से ऊपर डाल। मत रो मोर बाप। लेकिन नहीं। हाँ। माछी मारे हाथ गंधाय, तोला मैं मार के का करहूँ? एक काम कर, तैं जइसे मोर घर में आयस ना, वइसे मोर घर से निकल जा। निकल जाहूं? हाँ। ओकरे बर मैं तुमला केहेंव मोर बाप, मोर दुनिया म मोर कोनो सहारा नइ हे ददा, मोला लगा लेव कहिके। आज राख ले हो, मार के निकालत हो। त मैं तोला अइसने काम करही कहिके नइ जानत रहेंव ना, जिही पतरी में खाना, उही पतरी ला छेद करना। मैं जीवन में छेद नइ करे हंव मोर ददा। मैं तोला का बोले हंव? नइ देंव। मोर सामने से हट दे बोले हंव कि नइ बोले हंव? अइसे करो। कइसे? नइ राखो त मत राखो, का होइस? 4 महीना चराएंव तेकर जेवर ला रखो। कइसे कहे? 4 महीना चराएंव तेकर जेवर ला रखो। 4 महीना ले चराएस, 4 महीना ले खाएस, छुटा गे। नइ देंव। हव। अइसे करो। कइसे? जेवर ला नइ देव त नइ देव। माखुर बीड़ी वाले आदमी हो, दू चार पैसा ल दे देव। तैं तो दू चार पैसा के बात करथस, फूटी कौड़ी नइ। देखो, पैसा नइ देव। नइ मिले बोल देंव ना। ले, नइ देव त मत। हाँ, चले जा। जात हन। हव, जा। जाए बर जात हन दाऊ। एक ठन हमरो गरीब के पुकार ल सुनो। एक दिन घुरवा के दिन बहुरही दाऊ, ओ दिन में नौकर ला पता करहूं आप। अरे भोजको! काय? तैं मोला ज्ञान के बात मत बता बेटा। नइ देव त मत देव। हव। जात हन। हव, चले जा। बड़ा वाह, जेवर ला नइ देत हो, अउ धमकात हो। ये रे कहे के, अइसे करो। कइसे? तुमला लागही त बताहू। का हरे? ये गुरुजी घर ले मैं 10 कट्टा चावल मांग लूं। ये मोर बर चावल मांगे ल जात हे। हाँ, ये रहेर दार नइ देंव, उरिद दार तीन बोरा दे दूं। अउ बड़े वाला पिकअप में नमक भेजवा दूं। अरे, तैं तो खुद नमकहराम हस। तुंहर घर बिना नमक, अरे चुप! खात हो। बात मत कर, बता देथंव। जेवर दे बर फटनी मांगत हव, फेर नाटक करत हव। ये रे, कहा थों बे निकल जाबे कहिके। हाँ, मैं खुद खेखरहा आदमी हंव। कुआं बावली में डूब के मरहूं। ओ कुआं में पानी नइ हे काय? हैं? फांसी रोक मरहूं। मोर रस्सी मरत ले डर लागथे। जात हों ददा, इही गांव के सियान मन ला, इहां बइठे हे सरपंच, पटेल, पंच, हैं? सकेलहूं, कहीं न कहीं उपाय बताबे करही। मैं नइ मरों मोर बाप, काबर मरई हे, मोर मरत ले डर लागथे। ए कोचकाल, चल हमर घर चल। अरे, इशारा वाला से। ए सरपंच। हाँ, बता कोचकू। चल ना। कहाँ? हमर घर बैसकी मानत हन आज। अच्छा। तोला खवाहूं बोजवाहूं। हाँ, चल ठीक, चल अखबार में आत ना। हैं? हाँ। मैं ह दू चार झन ला प्राइवेट सकेलत हूँ। अच्छा। प्राइवेट। हाँ, हाँ, चल ठीक हे ना। अइसे? अउ पटेल हे? एक काम कर, हाँ, पटेल घर में होही ते ओला ले जा रहा। ये कटकटाइल, ये कुटकुटाइल हवस गा? हेलो। कोन हे रे? हैं? काय? या, जय राम पटेल। जय राम। तोर हाथ गोड़ ला सकेल। वाह। अउ कपाट ला ढकेल। वाह रे वाह। बोचको? तोरे सलत कहत होई। हाँ। हैं? का कथे? दुनिया ला का उसरे हे त एला हरिहर सूझे। या। काबर आहस रे? काबर आहंव? हाँ। तुंहर घर मांगे बर आहंव। का मांगे ले? पीसी मिर्चा। वाह। बता बेटा बोचकू। ओहो, बोचकू, तोर पीठ भर इतना लोर उपटे हे बेटा। हाँ। भैंसा ल नी मारे ततिक मोला मारे। कोन मारे? दाऊ। दाऊ शक्ति सिंह? 4 महीना नौकर लगाइस। हाँ, हाँ। फूटी कौड़ी नी दिस। हाँ, हाँ। 5 पैसा नी दिस। हाँ, हाँ। बिजली खंभा ल उखन के मारे। ओहो, चपक चपक के मारे हे। वो मोर शरीर हे त सक डरिस। हाँ, हाँ, हाँ। दूसरा के शरीर रहितिस ते मर जातिस। हाँ, हाँ। मैं का बतावंव मोर बाप। बोचकू। मैं सराप दे देंव ओला। का सराप दे रे? आधा ल पीस, आधा ल नी पी सकिस। कोन दाऊ हे? केहेंव? हाँ। एक दिन घुरवा के दिन बहुरही दाऊ। हाँ, हाँ। ओ दिन मैं नौकर ले याद करहूं। हाँ। उही समय उही बादर रही केहेंव। अच्छा केहे बोचकू। हाँ। बोचकू। काय? अइसे का गलती करे बेटा जे मैं तोला आज मारपीट के निकाल दिस रे? गलती मैं कहींच नी करे हंव मोर ददा। हाँ। ओकर भर्री म गेंव चराए बर। हाँ, हाँ, हाँ। ओकर लइका जाए कॉलेज। हाँ। का करिस, का नी करिस। हाँ। कर कुरा के करिस। साफ साफ बता ना रे। लांछन मोर ऊपर लगा दिस। अइसे? हाँ। मैं समझ गेंव बोचकू। ओकर लइका कोई बहाना करिस होही। बहाना करिस। हैं? तोला निकाले बर। हाँ। अउ बिना सोचे समझे दाऊ तोला मारपीट के निकाल दिस। वाह रे। ओतिक भैंसा ल नी मारत होही मोर बाप। बोचकू। काय? वो तो बड़े आदमी बेटा। मैं केहेंव कुआं बावली म डूब के मरहूं, फांसी रोक मरहूं। हाँ, हाँ। बेचारा मोहारा वाला मन के बदनाम हो जाही। अरे मत मर, मत मर बेटा। तेखर ले जात हों इही गांव में सियान मन सकेलहूं। हाँ। तुंहरे असन सियान मन, ये मन सब ला बलाए हंव। बने करेस, बने करेस बोचकू। वो तो बड़े आदमी बेटा। हाँ। कई झन नौकर लगे हे, कई झन ला निकाल दिही बेटा। निकाल दिही, निकाल दिही। ते तो गरीब लइका हे। एकदम गरीब। ये दुनिया में तोर कोनो नहीं हे बोचकू। नहीं हे मोर दादा। मैं एक ठन काम बताहूँ, करबे रे? बता मोर बाप। आज मैं जो तोला काम बतात हूँ बोचकू, हाँ। आज ये लइका से लेकर सियान तक तोर बात ला मानही बेटा। अइसे? ये हमर गांव ना मोहारा बहुत बड़े बस्ती हे बेटा। बहुत बड़े लंबा बस्ती हे भाई। एक झन कोटवार हवे। अरे? अरे वो ग्राम सभा के हांका ल पारथे ना, त जनता ल सुनई नहीं आय। सुनाय नहीं का? त हमन पूरा डिपार्टमेंट अउ सियान मन सोचे हन। अइसे? हाँ। कइसे? अरे यार, कोटवार बदली करना हे कहि। बढ़िया कहे हो, बढ़िया कहे। दूसरा लगाना हे कहि। अइसे? हाँ। मोला बना दे मोर बाप। मतलब जेवरहा रे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, जाने? हाँ। हाँ। समझ गए। हमन सोचे हन। हाँ। आज ले ते हमर गांव कोटवारी बनबे। अइसे? हाँ। ठीक हे। फिकर मत कर बेटा। तोर हाथ ले फिकर नहीं। ब्लॉक में तहसीलदार के साथ मोर हर महीना बैठना उठना होत रथे। अइसे ना? मैं साहब ला कहूँ कि साहब, साहब। ये लइका गरीब से गरीब हे। हवे। ये दुनिया में एकर कोनो नहीं हे। कोनो नहीं हे। आज हमर गांव मोहारा के छोटे कुन आज कोटवारी के पद ला दे देव। हो भाई। कोटवारी करही, अपन जीवन यापन ला करही। बने कहत हो। बोचकू। काय? चल बेटा चल। ए पटेल। हाँ, हाँ। जय होय पटेल। हाँ। भगवान करे जीवन भर तुम पटेल मत बनते हो। यो। कइसे कथस रे? हैं? कइसे होगे गा? कइसे उल्टा कथस? भगवान करे तिहिच बनते पटेल। कइसे? हाँ। हाँ, अइसे कह ना बेटा। है नहीं भाई। चल तोला ड्रेस दिलाहूँ बेटा। जाबो। चल, चल। ले चल। ए बोचकू। ओए। ये कोटवार बन गेस गा। ए पटेल। हाँ। अरे मैं कोटवारी आवंव गा। अरे नवा नवा गाँव के कोटवारी आवंव गा। कोटवारी आवंव गा, कोटवारी आवंव गा। नवा नवा गाँव के कोटवारी आवंव गा। नवा नवा गाँव के कोटवारी आवंव गा। नवा नवा गाँव के कोटवारी आवंव गा। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। तुम्हें कह दूं अभी जान नहीं आता, हम क्या। राजा बिना जियरा तरसथे। कोटवार। कोट माने अदालत, वार माने चलना चाहिए भैया गांव डहर। मोर नाम हे बुद्धू राम मानिकपुरी, दो टूरा एक टूरी। गांव डहर मुनियादी कर रहे हैं। सुनो सुनो, ग्राम मोहारा वाले हो, एक बोतल जो पिएगा उसको मैं छूट कर दूंगा, एक पाव जो पिएगा उसको अंदर। कैसे छूट, कैसे अंदर, अभी बताता हूँ। एक बोतल जो पीता है ना, उसको माछी खेदने का होश नहीं रहता है, इसलिए उसको छूट। और एक पाव जो पीता है, उसका रुतबा देखना, इसलिए उसको अंदर। चलना चाहिए भैया, गांव डहर मुनियादी करना है। हाँ, सुनो सुनो, ग्राम मोहारा वाले हो, 0 से लेकर के 50 साल तक के डोकरी डोकरा मन ला मोहारा के आंगनबाड़ी में तारीख 32 के पोलियो ड्रॉप पिए बर जावत जाहू। हो! चलना चाहिए भैया, हैं? चलो। अरे मैं कोटवार कोटवार आवंव। अरे नवा नवा गाँव के कोटवार। कोटवार आवंव, कोटवार आवंव, नवा नवा गाँव के कोटवार आवंव। नवा नवा गाँव के कोटवार आवंव। नवा नवा गाँव के कोटवार आवंव। देखे, ये दाऊ का कहत हे, कोतवाल, हमरो घाव पार दे ना। खड़े खड़े वो सियान दाई कहत हे, कोतवाल, काय? हमरो घाव पार दे ना। खड़े खड़े मैं तो परई के मारे सुखड़ी पर गे हंव। एक काम करो, गांव भर के मन बड़े असन गोरसी बना लेव, बीच गली में रखो, छलकत ले पारहूं। यहू डहा पार डरे हंव, यहू डहा पार डरे हंव। जात हों दाऊ बाड़ा म जाहूं, उही डहा बांचे पारे। त कइसे जाहूं? छोटे छोटे बिलाटी कुकुर हे, अतिक भूंकथे, जाहूं लौठी धर के। भूंकिस, दुहूं देखबे अब। चल, चल जाथों। हाँ, तोरा कहे के, काली पीला जामने हंसाऊ, हुई, हुई, हुई कर। आसा मारहूं देख डारथस। अउ नारिया मत ते। दाऊ बाड़ा म जाहूं। हे भगवान, दाऊ बाड़ा म आबे करेंव, का भूत हे, परेत हे, एक मरी, एक मसान हे, ताक झपा गे। आय? मसान नो हे दादा, ये तो कथे लड़की हरे। ए वो, ए नोनी। कोन हस भैया? चल खड़ा हो। कइसे दाऊ बाड़ा म आ हस? आई। तेरा कहे के। कोटवार भैया, पाँव परत हूँ गा। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। अच्छा ये बता। हाँ भैया। ते दाऊ बाड़ा म कहाँ, काबर आ हस? भैया, ते मोला नी चिन्हत हस गा? हैं? या, कोन? पूजा? हाँ भैया, मैं पूजा हरों गा। ते काबर मरत हस ओ? भैया, हाँ। ते त मोर सबो कहानी ला ते जानत हस भैया। कहानी के बारे में मत बोल, कहानी के बारे में मत बोल। मैं एक दिन बता सकत हूँ, कमरछठ के दिन। हाँ भैया। नोनी, शुरू से लेकर आखिरी तक के मैं जानत हूँ तोर हाल ला। हव गा। आज ये दुनिया में तोर कोनो नहीं है। नहीं है भैया। मोरो संसार में कोनो नहीं है। हव गा। जे दिन में रक्षाबंधन आ जाही, 10 रुपया के धागा ले लेबे, तोर भाई के हाथ के कलाई में बांध देबे, ओ दिन ले मैं तोर भाई बन जाहूं। हाँ भैया। ते मोर बहिनी बन जाबे नोनी। हव गा। अच्छा ये बता। हाँ। ए अटैची धरे हस, एमे का हे वो? ओ अटैची में मोर लइका हे बे भैया। का हे? मोर लइका हे गा। हे भगवान, दुनिया के दाई ददा मन लइका ल पाँव पोटार के धरथे ते अटैची में भर दे हों कथे ले। वो तो शंकर कांदा सन उसना जाही वो। सही में लइका हे वो? हाँ भैया। खोल के देखो। देख ले न भैया। रुक, कति गरु। है, बड़ वजन हे वो। रुक। वाह पटेल, अइसे कोटवार बना दे नहीं, लस पर गेंव मैं। एमे का लोग लइका हे दादा, का टिफिन बम हे? बम कोई फूटिस, कोतवाल के डौकी लइका छूटिस। चल खुल जा, सिम सिम, खुल जा, सिम सिम, खुल, चल, चल खुल। सही में लइका हे गा। ओहो, हाथ गोड़ ला पूरा यह करके भर दे, चल देख। चुप, रे, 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 चुप, रुक, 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 रुक। हे भगवान, गाल मुंह चुमाथे कहे लइका के, सबो रेमट मोर मुंह म निंगे। कोई बात नहीं है भांचा, ते भांचा भांचुरा होथस। हे भगवान, अइसने मोरो लइका आ जाते मालिक। ए नोनी? हाँ भैया। अइसे कर। लइका ल धर। ए, दूध पिया दे। नोनी, भुखाय हे वो। जइसने तोर सकल हे, तइसने लइका के सकल हे वो। महूं दे दे। ले बने धर ना। अइसे कर। ए लइका ल धर, अटैची ल धर। ए सामने गेट हे, तेम रबे। हाँ भैया। मैं जात हों थाना। हाँ गा। मैं रिपोर्ट लिखवा के आत हों नोनी ना। हाँ भैया। जा ओकर हेरा। हाँ गा। जा, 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 जा। जा नोनी, जा। चलो यार, इस थाना में हम अकेले हैं दोस्त, और अकेले होने के कारण बोर हो जाते हैं। और क्षेत्र ऐसा है कि कोई रिपोर्ट विपोर्ट दर्ज होता ही नहीं। खैर, कोई बात नहीं, आज हमारे थाने में नया साहब आने वाला है, तो चलना चाहिए थाने और साहब की इंतजार करते बैठ के ड्यूटी निभाते हैं। अरे वाह, हैं? काली आएंव थाना बंद, आज आएंव पूरा थाना खुल गे। कइसे? एक दो, अंदर तो के दिन के हो थाना में, अउ हाँसत हे, जमानत ले बर मैं आए हँव। अरे भाई, चोराते हो, बने चाकर वाला मोबाइल ले चोराए रहिते हो, कहीं बटन वाला चोरात हो। कोई बात नहीं है, अभी तुम्हला जमानत में लेके जाहूँ नोनी। चल, हैं? या साहब आ गे। कोई बात नहीं है तो। या, या। जा। जा, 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 हिंद। चुप बा। साले, शकल से कोटवार लगते हो। हैं, कोटवार। और ढंग से जय हिंद बोलना नहीं आता रे। कैसे हो गया? ठीक से बोलो। जय। बोलो, जय। जय। मार पड़ेगा नहीं। हिंद। जय हिंद। रे कोटवार। हाँ। कहाँ के रहने वाले हो बे? हमर गाँव के नाम? ग्राम खलारी। ग्राम खल्लारी के रहने वाले हो? जी, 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 जी। नाम क्या है? मोर नाम बुद्धू राम मानिकपुरी, दो टूरा, एक टूरी। चुप, हरामखोर। हमर उसने नाम है ना साहब। रे कोटवार। जी, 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 जी। ये बुद्धू राम मानिकपुरी तो समझ आ रहा है। हैं। एक टूरा दू टूरी क्या होता बे? सरनेम, गोत्र। ऐसा भी कोई सरनेम होता है? हमर में होथे ना साहब। अब तुम्हारे सरनेम से हमें क्या ये मतलब? जरा भाई। क्यों आए हो रे? लिखवाना है ना। अबे तो क्या लिखवाना है? रिपोर्ट। क्या? रिपोर्ट। साले, ढंग से रिपोर्ट भी बोलना नहीं। हाँ, रिपोर्ट लिखवाना है साहब। रिपोर्ट दर्ज कराना है। जी, जी, जी। रे कोटवार। हाँ। अभी हम रिपोर्ट नहीं लिखेंगे। काबर साहब? अभी हमारे थाने में नया साहब आने वाला है। ऐसे? हम उसके इंतजार में बैठे हैं कोटवार। ठीक, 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 ठीक। थोड़ा देर इंतजार कर, उसके बाद ये लिखेंगे। सामने गेट में बैठूं। ठीक है। ले, ठीक है साहब। ठीक। बोलिए भारत माता की जय। नमन है इस भारत देश को, नमन है इस छत्तीसगढ़ महतारी को। दोस्तों, हम आप लोग के क्षेत्र में आए हैं, वो भी कांकेर जिला से तबादला होकर इस बालोद जिले पर। और हम नए होने के नाते इस क्षेत्र का हालात तो नहीं जानते, लेकिन देखने से हम महसूस हो रहा है कि इस क्षेत्र के जनता जनार्दन बहुत शांत स्वभाव का ऐसा लग रहा है। लेकिन आज का जमाना बहुत खराब है दोस्त। गांव हो, शहर हो, चोरी चमारी, गुंडागर्दी, छेड़खानी आम बात हो गई है। लेकिन ये सारी आम बात कहाँ पता चलेगा? जब तक हम अपने थाने न पहुंचे और थाने का दफ्तर खोलकर नहीं देखें, सारी चीज पता नहीं चलेगा। इसलिए चलना चाहिए अपने थाने। गांधी, नेहरू, दुर्गावती हो, गांधी, नेहरू, दुर्गावती जान के कुर्बान। यही भारत की कहानी है, जान और मैं पहुंच गया अपने थाने और थाने की दरवाजा खुला है, लेकिन हवलदार है या नहीं, देखना चाहिए। ओ, हवलदार तो बस अपना चैन की नींद सो रहा है। बस मैं समझ गया दोस्त, अगर थाने पर कोई ऑफिसर न हो, हवलदार मन मौजूद ड्यूटी करते हैं। ड्यूटी करो तो करो या चैन की नींद सो। वाह हवलदार, इसको ये समझ नहीं कि इस समय अपने थाने पर है या अपने घर पर। इसको जगा कर देखना चाहिए। हवलदार, ओ हवलदार, थोड़ा भी प्रभाव नहीं पड़ा इसको। हवलदार, स्टैंड अप। जय हिंद सर। क्या कर रहे हो हवलदार? ड्यूटी कर रहे हो, नींद भांज रहे हो? क्या करूं सर, नींद आ गया, सो रहा था सर। ओ, समस्या, प्रॉब्लम बताओ। समस्या पूछथो सर? हाँ। आप मन तो जानत हो, इस थाना में मैं अकेला हूँ सर। ओ। दिन में अलग ड्यूटी, नाइट में अलग ड्यूटी करना पड़ता है। अच्छा, अच्छा, ये बात है। सोने का तो मौका ही नहीं मिलता सर। हवलदार। जी सर। मैं क्षेत्र में आया हूँ। जी सर। वो भी इस थाने का थाने प्रभारी, समझ रहे हो? अब हम दोनों मिलकर क्षेत्र को संभाल सकते हैं। बिल्कुल सर। और मैं नया होने के नाते इस क्षेत्र का हालात, जानकारी जानना चाहता हूँ। बैठिए सर। हवलदार। जी सर। जो तुमने फाइल दी है, पूरा खाली खाली है। क्यों, कोई आता जाता नहीं है इसमें? ये क्षेत्र ऐसा है सर। हाँ, हाँ। कोई रिपोर्ट दर्ज तो होता ही नहीं। ऐसा? जी सर। आज तक कोई रिपोर्ट दर्ज कोई नहीं है, आगे भेजेंगे हम। अभी एक कोटवार आए थे सर। हाँ। रिपोर्ट दर्ज कराना है करके बोलत रहिस। अच्छा, तो उसका रिपोर्ट दर्ज नहीं हुआ है? नहीं सर। और कहाँ गया कोटवार? वो सामने गेट पे बैठा है सर। उसको बुला कर लाओ। जी सर। बुलाओ, बुलाओ। रे कोटवार। कौन है बे? तमीज से बात कर। अबे इधर आ बे। हैं? अरे, मोर कर बैठ ले, हम मुँह ल दमकात हे आदमी। कैसा? अबे रिपोर्ट दर्ज कराना है क्या? लिखवाना है, लिखवाना है। सुनो कोटवार। हाँ। हमारे नए साहब आ गए। आगे, चलो। और थोड़ा ढंग से बात करना। हिसाब से बात करहूँ भाई। ठीक है? हाँ। चलो। चलो, चलो। जा। जा। जा, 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 हिंद। कौन? कोटवार। कोटवार? जी। क्यों रे, बोलने वाले का कोई तमीज नहीं क्या? क्यों? क्या बोले हो अभी? कैसे हो गया? जय हिंद बोलो। कैसे? हाँ। जय हिंद। हाँ, ठीक, जय हिंद। कोटवार। जी। क्या समस्या लेकर आए हो, बताओ। वो लिखवाना है ना। क्या लिखवाना है? रिपोर्ट। हट साले, कहाँ कहाँ से आ जाते हैं। ये रिपोर्ट क्या होता है बे? लड़की के बारे में, लड़की के। अरे यार, लड़की के बारे में जानकारी, रिपोर्ट दर्ज कराना है। हाँ, दर्ज रिपोर्ट कराना है साहब। ऐसा? जी। लड़की कहाँ है? लड़की सामने गेट में है ना। ऐसा? हाँ। फिर बुलाओ उसको। ये मोट के लइका धर के आए है। क्या? लइका धर के। मतलब लड़की बच्चा लेकर आई है? वहू बच्चा अटैची में बंद। क्या? अटैची में बंद। अरे बेवकूफ, मजाक तो नहीं कर रहे? मजाक नहीं करों ना। अरे आज तक हमने देखा है ना सुना है। महूँ नहीं देखे रहे हँव। हाँ। आज मोर खुद के आँखी में देखे हँव। ऐसा? हाँ। ओ, ये बात है। तो साहब। फिर जाओ, बुला कर लाओ। ऐसे? जाओ, जाओ। ए नोनी। हाँ भैया। हाँ तो चल, बड़े बड़े साहब मन आए हे। तीन फुल्ली, चार फुल्ली, पाँच फुल्ली, मोर संग में 11 फुल्ली। चल, देख, बयान जइसे पूछही ना, हाँ। हिसाब से बताबे। हाँ भैया। बगल में खड़े रहूँ मैं, हाँ? हाँ का? दबही तोला, चमकही तोला, हैं? डर्राबे भर मत। हाँ भैया। चला। ए, साहब, ए, आगे, आगे, आगे। आ गई, ठीक है। नमस्कार सर। नमस्ते, नमस्ते। देखो, मैं जो भी पूछूंगा बयान, उसे साफ साफ बताना है ना? हाँ सर। और कोटवार, ओए। तुम शांत से चुपचाप रहना। एकदम शांत। देखो, ये बताओ, कहाँ से आई हो, पहले बताओ। मैं खल्लारी से हूँ सर। ग्राम खल्लारी। अरे यार कोटवार, क्यों परेशानी करते हो भाई? अरे भाई, कई झन डर्राथे त मैं बतात हँव। तुम खल्लारी से आई हो? हाँ सर। तुम्हारी क्या नाम है? मोर नाम पूजा है सर। पूजा। पूजा। अरे यार, तुम परेशान क्यों करते हो भाई? कथे चल, कथे कहा था? कोटवार। ओए। देखो, मैं नया नया हूँ, इसलिए मैं समझ रहा हूँ। इतना मार मारूंगा, समझ रहे हो? नवा नवा हन दादा, मार नहीं खान। तो ग्राम खल्लारी से हो? हाँ सर। तुम्हारी नाम पूजा है? हाँ सर। और तुम्हारे पिताजी का नाम? दाऊ शक्ति सिंह सर। दाऊ शक्ति। इलाका के जाने माने दाऊ हे। ऐसा? हाँ। ठीक है, ठीक है। सम्मानित आदमी। ठीक है, ठीक है। मतलब इस कोटवार को पूरा पता है। तुम्हारे पिताजी का नाम दाऊ शक्ति सिंह है? हाँ सर। कुछ पढ़ी लिखी हो? हाँ सर। कॉलेज जाए, कॉलेज हमने भरी बे। अच्छा, अच्छा। और शादी वादी हुई, नहीं हुई है? शादी नहीं हुई सर। हैं? त ये लइका कहाँ के हो? बड़ा विचित्र है यार। देखो पूजा, तुम एक पढ़ी लिखी लड़की हो, दाऊ शक्ति सिंह की लड़की हो, ना तुम्हारी शादी हुई है, ना कुछ हुई है, और तुम ये बच्चा लेकर कहाँ भटक रही हो? बताओ। सर, मैं कॉलेज करत रहेंव सर। कॉलेज पढ़ाई के साथ साथ एक लड़का के साथ दोस्ती होइस सर। हाँ। वो दोस्ती एक प्यार में बदल गे सर। हाँ। वही दरमियान वो लड़का के नौकरी का ऑर्डर आइस सर। हाँ। वो बोलिस, "पूजा, मोर पुलिस नौकरी का ऑर्डर आए हे, मैं पुलिस के नौकरी में जात हूँ पूजा। हाँ। 2 माह के बाद आके ले जाहूँ," अइसे करके बोलिस सर। वो लड़का अभी तक के वापस नहीं आइस सर। लड़का अभी तक वापस नहीं आया? हाँ सर। और लड़का ला खोजत खोजत मैं ह थाना तक पहुँच गेंव सर। ओ, ये बात है। देखो पूजा, तू बता रही कि पढ़ाई समय की बात है सर। हाँ सर। है ना? अक्सर ऐसी होता है, हो सकता है वो लड़का तुमसे ये छुटकारा पाने के लिए एक नौकरी का बहाना बनाया होगा कि पूजा, मैं नौकरी करने के लिए जा रहा हूँ, 2-4 महीना के बाद मैं तुझे लेने आऊंगा। अब आज तक वो लड़का वापस नहीं आया है और तुम भटकते भटकते यहाँ तक आ गई। उसी दरिया में बच्चा का जब जन्म आ गया, अपनी इज्जत बचाने के लिए अटैची में बंद करके अपने बच्चे को लाए हो। जिस समय नहीं समझी कि उस लड़के के साथ प्यार करने से क्या होती, इसके बारे में नहीं समझी। बेवकूफ लड़की जो है। अक्सर ऐसे होता है दोस्त, हमारे बच्चे जो है ना, पढ़ने के लिए, लिखने के लिए, कॉलेज कोचिंग करने के लिए बाहर जाते हैं, माँ बाप भेजते हैं कि हमारा बच्चा पढ़ रहा है, लिख रहा है, लेकिन हमारे बच्चे जो पढ़ाई लिखाई छोड़कर गलत रास्ते पर चल जाते हैं। देखो, दाऊ शक्ति सिंह की लड़की है पूजा, बड़े घर की लड़की, भटक गई बेचारी। पूजा। हाँ सर। बताओ, उस लड़का का क्या नाम है? वो लड़का का नाम फूल कुमार है सर। फूल कुमार। हमार गांव मोहारा में स्कूल मन में एक से एक फूल पाबे, का गोंदा फूल, का चंदेली फूल, का जासन फूल, हैं? ये डहर जाबे, पूरा बेशरम के फूल। बेवकूफ का। कैसा लगा? बेवकूफ के नहीं। लड़की क्या बोल रहे हो, तुम क्या समझ रहे हो? है ना, फूल हवे। क्या फूल? ए, बाग बगीचा वाला। अरे वो नहीं यार, क्या समझते हो कोटवार? कैसन वाला? लड़की बता रही है कि जिसके साथ इसका कांटेक्ट था, समझ रहे हो? मरना है। प्रेम प्रसंग। साहब। उस लड़का का नाम बता रही है, फूल कुमार। ऐसे? हाँ, हाँ। साहब। हाँ, हाँ। ए बात ला तो मैं शुरू से जानत हँव। हैं? हाँ। ओ। शुरू से आखिरी तक के जानत हँव। अच्छा, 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 अच्छा। 4 महीना चरवाहा लगे रहेंव। हाँ। गाँव घर। ओ। फूटी कौड़ी नहीं दिस। हाँ। 5 पैसा पैसा नहीं दिस। अच्छा। मार के निकाल दिस। हाँ। मैं जाऊँ चराए बर भैंसा। हाँ। लड़की जाए कॉलेज। हाँ। लड़का आए कॉलेज। हाँ। वो भर्री में ना पूरा माने बराबर हो जाए इनका प्यार मोहब्बत। ये बात है। इतना प्यार चले। हाँ, हाँ। मोर बड़े भैंसा सन चले। अच्छा, अच्छा, अच्छा। वो मन चुमी के चुमा होय नी। हाँ। भैंसा के थोथना मोर थोथना मिले रहे। ओ। भैंसा के नाक बोहाइस ना। हाँ, हाँ। वही दिन ले मैं प्यार नहीं करत हूँ। ओ, ये बात है। अब समझ आ गया कोटवार। एक दिन मस्त ऐसे पोंछत हूँ भैंसा ला। हाँ। प्यार करत हूँ कहिके। हाँ। मारिस कूद के लात। हाँ। मैं लस खा गया हूँ दादा। ओ, ये बात है। हाँ। अब समझ आ गया कोटवार। ठीक है। अरे, फूल कुमार बता रही है लड़की, और हवलदार का नाम हो सकता है, यही लड़का हो सकता है। पूछते हैं, हवलदार। जी सर। देखो हवलदार, एक लड़की आई है थाने पर। थाने पे लड़की सर? हाँ, और नाम बता रही है पूजा। पूजा? हाँ, और वो भी एक बच्चा लेकर आई है। पूजा बच्चा लेके थाने पे आई सर? हाँ। मैं एक बार देखना चाहता हूँ सर। ओ, तो तुम देखना चाहते हो? जी सर। ठीक है, पूजा। हाँ सर। इधर आओ। हाँ सर। आओ, सामने आओ। हाँ सर। पूजा। फूल कुमार, तोला मैं हर शहर, हर गली, हर मोहल्ला ढूंढेंव पगला। हाँ, ते मोला कोई जगह नहीं मिले फूल कुमार। तोर बगैर ए दुनिया में कौन सा जिंदगी गुजारे, मैं ही समझ सकता हूँ फूल कुमार। पूजा, अरे मैं थाना में अकेला हो गे रहेंव पगली, मैं तोला वापस लाए बर नइ आ सकेंव पूजा, मोला क्षमा कर दे जी। फूल कुमार। हाँ पूजा। ए ले जी हमर प्यार के निशानी। हैं? ये हरे एकर प्यार के निशानी। बताओ ना, हमर का बांस के निशानी हे कहिके। हैं? पूजा। एला कथे प्यार। प्यार ये मन करे दाई ददा हो, मार मोला परे। वाह रे तुंहर प्यार। ये हमर प्यार के निशानी पगली। हाँ जी। वाह पूजा, आज हमर प्यार के निशानी ल ते संभाल के रखे जी। पूजा। हाँ। अब ते मोला मिल गेस पगली, अब मैं तुमला जिंदगी भर नहीं छोड़ों यार। हाँ जी। ए ले पूजा। बाल गोपाल आगे छोड़बे, नहीं आती तो छोड़ देते। ओ हवलदार, ये बात है। क्यों? तुम तो एक पढ़े लिखे इंसान होकर, मेरे डिपार्ट का आदमी होकर, इतने बड़े बदनामी, इस औलाद पर तुझे इस नौकरी से बर्खास्त होना पड़ेगा हवलदार। क्या करूं सर, ये मोर पढ़ई जीवन में होगे सर। पूजा अउ मैं दोनों एक साथ कॉलेज में पढ़त रहेन सर। हाँ। एक दूसरे से हमर प्यार होगे सर। हाँ। वही दरमियान मोर पुलिस के नौकरी के आर्डर आ गे सर। हाँ। पूजा ला मोला छोड़ के डिप्टी में आना पड़िस। हाँ। अउ आप मन तो जानत हो सर। हाँ। इस थाना में मैं अकेला रहेंव। हाँ। पूजा ला वापस लाए बर नी जा सकेंव सर। हाँ। ये मोर से बहुत बड़े भूल होगे सर। ओ, हवलदार। जी सर। तू भी अपनी परेशानी बता रहा है, है नी? अकेले होने के कारण तुम पूजा को ला नहीं पाए, है ना? जी सर। हवलदार, बताओ, यह जो केस मेरे हाथ पर है, इस केस को मैं कैसे करूं, बताओ? सर। हाँ। ये केस तो आपके हाथ में है सर। हाँ। ये केस ला निपटा दूहू त अच्छा रही सर। देखो, देखते हैं, गुंजाइश हो सकता है। अरे कोटवार। ओए! इधर आओ यार। काय साहब? कैसे करें, आज नया दिन, बहुत गलत दिन हो गया। ऐसे? देखो, कितना बड़े मुसीबत में पड़े हैं आज हम। ऐसे कैसे हो गया? ऐसा मुसीबत नहीं होना चाहिए। साहब। लड़की लड़का के संबंध में क्या है? भाई, आप मन ला का कहत हे? हाँ, हाँ। हैं? केस ला रफा दफा कर देव कथे का? हाँ, हाँ। मंदिर में जाबे, हाँ, हाँ। नारियल अगरबत्ती बर पैसा लागथे। अच्छा, अच्छा। देवी देवता कर जाबे, हाँ। पान सुपारी बर पैसा लागथे। हाँ, हाँ। उसी प्रकार से 5-10 हजार ले लो, हाँ। केस रफा दफा। या। वाह रे कोटवार, तू तो बहुत दिमाग वाला है, हैं? हाँ साहब। पैसा लेंगे? नहीं लो। नो। मत ले होता, हटाओ। पैसा कौड़ी लेने का नहीं है, समझ गया? क्योंकि पूजा के पिताजी दाऊ शक्ति सिंह है। हाँ, वैसन मत ले होता था। हाँ। चपक चपक के मारे हे मोला। हाँ। मत, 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 मत। एक काम करो। कैसे? तुम जाओ। हाँ। और दाऊ शक्ति सिंह को बुला कर लाओ, जल्दी जाओ। ऐसे? जाओ, जाओ, जाओ। ए, दाऊ हवस का? दाऊ। कोन रे? आहे। कोन हा? तोर मौसा। चुप। बड़े बड़े साहब। हाँ। अउ सियान दाई कहाँ है? वादा हवे घर में। ए दाई हवस वो? आई, काय गा? आओ। आई, कहाँ बेटा? अच्छे करो। हाँ। जिला सहकारी खातू गोदाम एवं पैसा कतिक निकाले हो शासन से? आई, हमला कथस हो? हाँ, हाँ, हाँ। आई, हमर 50 एकड़ जमीन के हिसाब से तो हमर हकदार हो तो 5 लाख निकाले हे कुछ। 5 लाख वो? हाँ। हाँ, हाँ। फुनगी में हाथ मार दे तुम। आई, का होगे? का बर रे? शासन के कहना का है? आई, का है बेटा? हैं? ए मोहारा बस्ती में। हाँ। जेकर घर ते खाथस पीथस कोतवाल, आई। ओकर कर्जा माफ। आई। त ते हमर घर बैठथस, उठथस, खाथस, पीथस, त हमर कर्जा माफ होगे का बेटा? हाँ, अउ ना, हाँ। जेकर घर खाना पीना नहीं है, हाँ। ओकर 4% नहीं, 6% बढ़ा देबे के है। आई। ऐसे? चलो साहब आहे, हाँ। बयान पूछही, बयान बताहू। हाँ। मोर नाम मत लो। नहीं लेनो तोर नाम का बले। मैं है छोटे छोटे लोग लइका। हाँ, वो सरकारी आदमी। चलाओ, आओ, आओ, आओ। सर, ए आगे। नमस्कार। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। वो का है ना साहब? हाँ, बताओ, बोलो, हमर 50 एकड़ जमीन के हिसाब से हाँ, हाँ, हाँ। हमर घर के दाऊ ह कर्जा करे हे ना, हाँ। वो 5 लाख होही साहब। हाँ। ते कर्जा ह आधा माफ होथे कि पूरा माफ होथे साहब? ओ, अरे भाई, लोग कहाँ कहाँ से आ जाते हैं, अपने खेती बाड़ी कर्जा बोड़ी ले रहते हैं जिला सहकारी से, लेम से। अरे वो वाले, ये थाना है भाई, थाना की बात करना चाहिए। देखो दवाई। हाँ? अरे ये थाना है, थाना, कोई जिला सहकारी लेम से नहीं है। अಯ್या सुन तो वो। काय वो? एला थाना हरे कथे हो। त कोन एला भैंसा कोठा हे कथे? डर दाई तीन बात है। ये थाना है। त? अउ होटल में जा खाना है। डर दाई। तेरे मही दिमाग के। अरे भाई, कर्जा माफ करही, सबो के करही। नी करे त काकरो नी करे। एकरे असन लगथे मही दिमाग के कहीं के। और ना सोए ते। दाऊ जी। हाँ साहब। हमने आपको इसलिए बुलाया है हाँ। कि आपकी बेटी हमारे थाने तक पहुंची है। दरअसल आपकी बेटी जो है एक बच्चा की माँ बन गई है। साहब। हाँ। आप कैसे बात करत हो साहब? ओ, आप मेरी बात पर यकीन नहीं है? कैसे यकीन करूं साहब, मोर लड़की के शादी नहीं होए हे। शादी नहीं हुई? क्या कर रही थी आपकी लड़की? पढ़त रही साहब। ओ, पढ़ाई कर रही थी ना? हाँ। दाऊ जी, आपकी बेटी पढ़ते पढ़ते किसी लड़का के चंगुल में फंस गए और ये सब बेहान हो गए दाऊ जी। वो थाने तक पहुंची है। मेरी बात पर यकीन नहीं है ना? मैं आप पूजा को देखा। पूजा। हाँ सर। इधर आओ। हाँ सर। बाबूजी। ए, पूजा। बाबूजी, मोर से बहुत बड़े गलती होगे बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। तोर से बहुत बड़े गलती होगे। हाँ बाबूजी। आज तोला पढ़ाएंव लिखाएंव, अइसने गलत काम करही कहिके। जइसे कहत रहे तइसे लेत रहेंव, जोन मांगत रहे वो देत रहेंव। आज तैं मोर पूरा मान अउ सम्मान पूरा मिट्टी में मिला के रख देस। तोर जैसे औलाद ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ए पूजा के माँ। हाँ पूजा के बाबूजी। ए तरफ आ। ए, का हो गया? तोला मैं बार बार समझाएंव बाई। हाँ भैया। पूजा कहाँ आथे, कहाँ जाथे, हमेशा नजर नजर में रखे रहो। पूजा कहाँ गे हे वो? सहेली घर गे हे। कहाँ गे हे वो? घूमे बर गे हे। अगर ते सही मार्गदर्शन दे देस ना, त ए नौबत नी आतिस। इही ल कहे गे हे, बाप के सिखोय बेटा अउ महतारी के सिखोय। त मैं जानत हों लइका कहाँ आथे, कहाँ जाथे तेला? माँ, मैं कॉलेज जात हूँ कथे। मोर बेटी बने कॉलेज जाथे दई केहेंव। माँ, आज मैं मोर सहेली मन सन मड़ई घूमे बर जात हूँ कथे। मोर लइका बने अपन सहेली मन सन मड़ई घूमे बर जाथे केहेंव। हई, मोर लइका उड़हन जाके का करत कहानी में जात रहत। अरे चुप! ए दाऊ जी, ये मारधाड़ ठीक नहीं, समझ रहे हो? देखो दाऊ, हर इंसान से गलती होती है और ऐसे हालात पर एक से नहीं हो गई आपकी बेटी की गलती, लेकिन ये जानो, ये पहचानो कि लड़का कौन है, समझ रहे हो? मैं उस लड़का से मिलाता हूँ। हवलदार, इधर आओ। जी सर। दाऊ जी, यही लड़का, इसको पूछो कहाँ का रहने वाला है, क्या नाम है इसका? हाँ साहब। ए बाबू। का होगे दाऊ? कहाँ के रहने वाला हस? मैं ग्राम खल्लारी रथों दाऊ। तोर का नाम हे? मोर फूल कुमार नाम हे दाऊ। तोर बाप के? मोर बाप के नाम पूछथस दाऊ? अरे मोर पिताजी के मरे के बाद मोर 25 डिसमिल जमीन ला अपन नाम में करे दाऊ, ओ दौलत सिंह के लड़का हूँ मैं ह। साहब। बोलो। तब तो शादी नहीं हो सके साहब। ओ। अरे होही वो, होही। मोर बेटी के शादी होही दई, काबर नहीं होही? काबर? काबर कि मोर दमांद पुलिस में वो, हाँ। दाऊ जी। मोला लगा, छोड़, मोला लगाथे ले, एकर दिमाग। आपका दमाही ना ठीक ही बोल रही है। और क्यों नहीं होगा, बताओ पहले। साहब। हाँ। एकर पिताजी के साथ में मोर पुराना दुश्मनी रहिस साहब। उही दुश्मनी ला लेके मोर लड़की ला अपन प्रेम के जाल में फंसाय हे साहब। ते का बात करथस दाऊ? मैं का दुश्मनी अउ का बदला लूहूं दाऊ? मैं तो तोर लड़की से सच्चा प्रेम करेंव दाऊ। सुन रहे हो दाऊ जी, लड़का क्या बोल रहा है? देखो, मैं आपकी बेटी पूजा से और हवलदार से बयान ले चुका हूँ, समझ रहे हो? इसलिए एक मेरी राय है, क्योंकि आज इस क्षेत्र के जाने माने सम्मानित आदमी है, जिससे आपका मान सम्मान बच जाएगा। दाऊ जी, हो गए बच्चे लोग से गलती, इस दोनों का शादी करा दो, जिससे आपका मान सम्मान बच जाएगा। साहब। हाँ। आपके बात मोला स्वीकार है साहब। स्वीकार है ना? ठीक है। हाँ। शादी करा दो। ये दे, हैं? पूजा अउ फूल कुमार के जो होना रिहिस ते हो गए। तेरा क्या होगा रे कालिया? अरे बाबू, ते हमर घर नौकर लगे रहे, ते हरस का? I am Bochku. रानू गुड़ू नालू चापो रेंजो। बोचकू? मोर से बहुत बड़े गलती हो गई बेटा, मोला माफी दे दे रे, तोर ईमानदारी मैं नहीं समझ पाएंव रे। साहब, ए उही दाऊ हे? हाँ, वही दाऊ है। हैं? हाँ। 4 महीना नौकर लगाइस साहब। हाँ। फूटी कौड़ी नहीं दिस। हाँ। मोर ईमानदारी नहीं समझिस। हाँ। हैं? अइसन दाऊ ला तो ना साहब। हाँ। धिक्कार है। सही बात है कोटवार। दाऊ में कलंक है साहब। सही बात है। क्यों दाऊ जी, बेचारे गरीब इंसान का भी उसकी ईमानदारी को नहीं समझे। हाँ साहब। और आप अपने बेटी के बहमाती को मानकर बेचारे गरीब को मारपीट कर निकाल दिए। कितने आदमी को मारपीट कर निकाल दोगे दाऊ जी? वो तो गांव वाले मन रहि गे बन गे साहब। हाँ। मैं बेमतलब के मर देतेंव। गांव वालों ने उसको सोच समझ कर कोटवार बना दिया, उसका जीवन यापन चल रहा है बेचारा का। साहब। मर जाता बेचारा बोचकू। मोर गलती ल मैं स्वीकार करत हूँ साहब। स्वीकार कर रहे हो ना? हाँ। हाँ, ठीक है। ए बेटा। काय? एक काम अउ कर दे रे। का? जा दुकान ले जाके दू ठो हार लेके लाबे। हार? हाँ। तोर मुंह ल फार। तेरे का निकाल पैसा। अरे उहाँ तो मोर खाता चलथे रे। खाता? हाँ। चलथे? हाँ। त जाओ। जा ना। कौन सा दुकान? वो ठाकुर दुकान में जाबे। ऐसे ना? हाँ। ए, माखुर। कहाँ जी? हाँ, का कोटवार बाबा? लेबे का? नहीं, मैं बेचैया हूँ। का बेचथो? हार। हार? हाँ। चना मुर्रा घलो रखे हो? सब चीज मिलही। ता देव ना, हार देव। अच्छा, काकर बर ए कोटवार? दाऊ घर बा। दाऊ शक्ति सिंह बा? हाँ, हाँ, हाँ। अरे, ओकर तो 3 लाख के डिफाल्टर हे, देख ना ऊपर सब सूची टंगे हे ना। अरे हो यार, वहाँ 3 लाख के डिफाल्टर, इतना भी आदमी डिफाल्टर नहीं होना चाहिए। हैं? अउ जाबे तहन मोर नाम से दे दिही कथे। ऐसे कर ठाकुर। हाँ, बता। मोर नाम से देव। हाँ। मैं तुंहर घर बनी भूती करके छूटहूँ भाई। हाँ, चल ठीक है ना, तोर नाम से मैं लिख देत हूँ। हाँ। अउ दुकान तरफ जाना, वहाँ से ले लेना। ऐसे ना? हाँ। ले ठीक है, मैं जात हूँ। हाँ, ठीक। तुंहर दुकान में हवे ना? हाँ। ओहो, कई प्रकार के हार रखे हो का जी? हाँ जी। तभे तो दुकान हा कम चलथे ते। एक से सेक राखथो ना, उही पाय कम चलथे तुंहर दुकान। कम राखते तब देखते बम्बाट। कथे दाई ददा हो, बेटी दमांद तोर, पैसा लागे मोर। ए साहब, आ, ए धर। ए नोनी, तहूँ आ। ए धर, देख, ओकर नरी म ते डालबे, तोर ढेंटू म ओ डालही। अउ आराम से मंतर वंतर पढ़न दे मोला, ओकर बादे म डालहूँ। खुसलुंग ले डाले के नो हे। दिल उसी को दो जिसका दिल साफ हो, दिल उसी को दो जिसका दिल साफ हो, जात हो बेजात हो, मगर जबान का इंसाफ हो। क्या बात है। चलो, चलो। अरे रे रे रे। लौड़ी के चकचौड़ी भैया, लौड़ी म बांधे फुंदरवा रे। हैं? मैं जात हंव मोहारा गोवर्धन खुंदाए बर, छोटे बड़े के दुलरवा रे। अरे रे रे रे। ये दाऊ के हम गैंठा डारे हंव अउ गोबर में हाथा मारे हंव। हमर घर बाई काली आही, उंकर कोठी ओठी में फूल छाप दिही। दाऊ जी। हाँ साहब। आप अपनी पुरानी जो है नहीं, उसको भूल जाओ। बिल्कुल भुला गे हंव साहब। आज से आपके बेटी पूजा और हमारे हवलदार आपका दमांद संभालो। हाँ साहब। है ना? हाँ। हवलदार जी, तुम अपने बच्चे का नाम संस्कार, छट्ठी बरही निपटा कर जल्दी से ड्यूटी पे आ जाना। बिल्कुल सर। है ना? कोटवार, ओए! कल तुम्हारा 8 बजे ड्यूटी है रे, कोतवाली ड्यूटी। मैं हाँ, खा पी के ना, हाँ? 7:15 बजे आहूँ। ऐसा? हाँ। ठीक है। है नहीं भाई? दाऊ जी, ले जाओ। नमस्कार। अच्छा, मैं तुमला ये पूछथंव। हाँ। ये सगा मन हा चल दिही तहन कोन निमंत्रण दिही? मैं इच्छा तो हूँ का? ऐ, तिहा नहीं देबे त कोन हा दिही गा? त मैं अइसे सोचत रहेंव। हाँ। रात भर सोचत हंव। त का बात हे तेला बताबे त? ये लइका के छट्ठी ल उठाबो, बइठारबो? तना एकर दिमाग खराब हे, अइसे उल्टा पुल्टा गोठियाथे। नहीं, मैं साफ साफ गोठियाथंव। त उसने कोन कथे उठाबो त बइठारबो? कइसे कथे? अरे छट्ठी ला निपटाबो त कइसे करबो, अइसे कथे। हाँ, छट्ठी ला निपटाबो त कइसे करबो? त अइसे नहीं पूछ सकस। दार चाउर हे? त दाऊ घर दार चाउर नहीं रही रे? हवे, हवे, हवे तो। सब चीज हे। पतरी भले लागही। अरे त पतरी कहीं घर में रथे, दुकान ले लेके लानथे। हमर घर तो वहाँ तीन चार ठन हे गा पतरी। का के रे? एहे के मउहा पान के। त तीन चार ठन में हो जाही, गांव वाला खवाबे ते हा? हाँ, झटेल ले, ठीक हे। त सगा मन बताओ। जा बता दी। देखो, मोहारा म जतिक सगा आए हो, दाई ददा हो, मोहारा वाले मन ल घलो कहत हंव, काबर हमर गांव मोहारा म दाऊ घर, यहाँ मोट के लइका आहे। झारा झारा निमंत्रण हे हर घर ला, सब झन आहू अउ अपन अपन घर खाहू। काबर यहाँ जो भात बाँचही तेला टिफिन में धर के लेगहू। बता देंव मैं। बता डरे। टिफिन धर के ही घरो घर के। टिफिन धर के? हाँ, मैं कई झन दाई मन कहत हंव, यह लान लो, बांगा। का सारे पगला, दुनिया के निमंत्रण देथे, तेहर स्वयं आथे, खा के जाथे। का हे? का टिफिन धर के, त गघरा धर के कथे। आज बासी मड़ई होही, रांधे बर समय ल बेसमय होथे। हाँ, होथे त तो। ओतिक ले मन लेके खा रही कथों। घर रखइया मन बर लेजी का? ना वो। हाँ, ले बन जाही बेटा, कहीं नहीं होय। त अउ काला बताऊं? त छट्ठी होथे ते दिन कुछ तो कराबे तभे बनथे का रे, रामायण वामायण? रामायण मत करा। का कराबो त? एहे करा। का? सुख सागर। अरे त मैं साफ बोलत हंव का? मोला रामायण हमर पसंद नहीं आत। रामायण ह पसंद नहीं आथे कथे। रामायण के बात ला सारी दुनिया सुनत हे। अइसे? अभी प्रतियोगिता चलत हे गांव गांव। हाँ, चलत तो हे। त बताओ रामायण वाले मन ला। जा बता दे। कहाँ के रामायण हे? हैं? कहाँ के? अरे तोला कहाँ के रामायण अच्छा लागथे? ये तो पंड़की भाट के। त जा ऊंचे जा, ऊंचे के लगा का। है नहीं? हव, जा। ये रामायण वाला भैया हो। हाँ, बता कोटवार। ये 10 मिनट में तुंहर घर में पढ़े रहितेंव यार। नहीं, हमन पढ़थन ना। पढ़थो? हाँ। चलो दाऊ घर चलो। दाऊ घर? हाँ। अच्छा, जानत तो हस गाड़ी मोटर के किराया ला। ललचहा बानी हे का गा? अरे भैया, तब गाड़ी मोटर के तो देल पड़ही ना भाई। तब 15,000 तो लेबे। हाँ, तो बस तो तब भाई। है नहीं? हाँ। ये रामायण वाला मन घलो बता दे। दाऊ कर जाहूँ, 4 महीना लगाइस, फूटी कौड़ी नी दे हे दाई ददा हो, इही पछता हे मोर। 30,000 बता देथों, 15 हो जाही रामायण के, 15 हो जाही मोर। रामायण के कथा जमे चाहे मत जमे, मोला कोई लेना देना नहीं। ए दाऊ। काय रे? बोल रहे हो? हाँ। निमंत्रण दे कहाँ हो हमला? का कथे? आवेदन पत्र लिखवा दे। आवेदन पत्र? मने नरिहर वरिहर दे कहाँ हो? हाँ, ऐसे बोलना। रामायण के बारे में तो हाँ। वो मन कथे, जाए बर जाबो भैया, 30,000 लेथन उठा के। के हजार? फूल वूल सब लही उहीच मन, दूबी उबी सब। इतना दिमाग खराब करथे, कोनो रामायण वाला मन उसन धर के नहीं जाए। नहीं, वो मन जाथे ना। तो हमर मंडली वाला मन कैसे नहीं जाए उसन धर के? वो झोला में पड़े थे, देख उनकर सामान। तब 30,000 देबे जे। मैं तोला ये पूछथों, 30,000 के लइके उनकर रामायण मंडली हे, देखे हस? हवे, बाकी ना, वो मला बलाबे ना, दू ठन अलग से रामायण ले ला। 30,000 पैसा दूहूँ अउ रामायण ले घलो दूहूँ। वो रामायण ला बाद में वापस करही ना। पढ़े के बाद में? हाँ। तब मैं जिकर जिकर का जात हूँ, तो उसने ले लेके देत हूँ मला रे। तो वैसने तो करथे मन, कैसे करथे कथे। चल, कोई बात नहीं। अउ पैसा ला दाऊ मत दिही, पैसा तोर हाथ में झोंकबो कहाथे। कैसे कथे? तोर हाथ में झोंकबो यार, दाऊ के हाथ में पैसा नहीं झोंकन कहना है। डर्राथे नहीं हो? हाँ, डर्रात होही ना। हाँ, नाम तो तोरे होही गा। पैसा ते मोल देबे, मैं बखरी ढाले क्यों मला दूहूँ? कहा से रे, रामायण करवाथे भैया मन घलो कहात होही, बखरी डाह के रामायण वाले पैसा ल देथे रे, अउ बखरी डाह पौवा वोला देथे। मैं सोझा गोठियाथों रामायण वाले मन ला। ओसन में नहीं जमही का? नहीं, त तोरे तो नाम होही गा। बात ओसन नहीं है बेटा, मोरे नाम होही वहां तक के ठीक है, हाँ। लेकिन कुछ कुछ बात ला ते गलत बोलथस ना, बखरी डाह देबो ऐसे, उही ला ऐसे कहिथे, पैसा ल मोर हाथ में दे दे दाऊ, मैं ह जाके रामायण में चढ़ा दूं, ऐसे बोलना रे। मैं ह रामायण में चढ़ा दूं। ऐसे का? हाँ। चल ठीक है, मैं तो 30,000 दूं बस। ऐसे? हाँ। ये दे दादा, बनी बनी मिल गए। रामायण जमे त मत जमे, हमला कोई नहीं देने जाए। रामायण चालू होइस, अपन तान के सुतबो हम। ए, चलो भैया हो, रामायण वाले हो, चलो।